डॉक्टर साहब पाण ॻाल्हि ॿोल जी आगाज़ जेको कयूं उहो नौजवाननि जी जेकी मुफ़्त तालीम वारो सिलसिलो आहे उन खां शुरू कयूं त सिंध जा जेके नौजवान ॿाहिरि तालीम हासिलु करणु चाहिनि था जेके बि नौजवान इंटरमीडिएट खां बाद में अक्सर करे उन्हनि जी कोशिशि हूंदी आहे ख़्वाहिश हूंदी आहे त उहे एब्रॉड वञनि ऐं उतां तालीम हासिलु कनि कहिड़ी रीति वञी सघनि था। सिंध जो नौजवान या पाकिस्तान जो नौजवान कई तरीक़ा आहिनि ॿाहिरि वञण जा। हिकु त असां वटि स्कॉलरशिप्स आहे, काफ़ी मुल्क आहिनि जेके स्कॉलरशिप्स प्रोवाइड करनि था ऐं कुझु काफ़ी मुल्क अहिड़ा आहिनि यूरोप जा स्पेशली मुल्क जिते स्टिल एजुकेशन फ्री आहे, जंहिंमें तव्हां जर्मनी जो नालो ॿुधो हूंदो, नॉर्वे, डेनमार्क आहे ऐं कुझु हाणे जीअं इस्तोनिया में भी एजुकेशन पहिरियां फ्री हो न, स्वीडन में भी एजुकेशन पहिरियां फ्री हुई ऐं फिनलैंड में भी फ्री हुई। त 2010 खां पोइ स्वीडन फीस इम्पोज़ कई, पर उन खां पोइ हुननि इलाही स्कॉलरशिप अवेल कर मतिलबु अपॉर्चुनिटीज़ ॾिनियूं त को बि अगरि अचे त उहो स्कॉलरशिप अवेल करे सघे थो। इवन फिनलैंड भी अहिड़े तरीक़े जो मॉडल स्टार्ट कयो आहे। त अगरि को वञणु चाहे थो त देयर आर लॉट ऑफ अपॉर्चुनिटीज़ इन टर्म ऑफ द स्कॉलरशिप, इन टर्म ऑफ द फ्री एजुकेशन। ओके, अच्छा, जेकॾहिं कहिड़ा कहिड़ा मुल्क आहिनि फॉर एग्ज़ाम्पल जेके स्पेसिफिकली लाइक जर्मनी मुफ़्त तालीम ॾिए थो, ॿिया कहिड़ा कहिड़ा आहिनि जेके मतिलबु फ्री मुफ़्त में तालीम ॾियनि था? छो त अक्सर ईअं थींदो आहे त के हाफ स्कॉलरशिप ॾींदा आहिनि, के फुल ॾींदा आहिनि, पर कुझु मुल्क अहिड़ा बि आहिनि जेके मुफ़्त में ई सॼी तालीम ॾियनि था। जी, हाणे जेको तव्हां ऑलरेडी मैंशन कयो जर्मनी में टोटल फ्री एजुकेशन आहे ऐं मास्टर लेवल जा जेके डिग्री प्रोग्राम्स आहिनि इंग्लिश में आहिनि। ऐं तव्हां वरी पोइ अची वञो नॉर्वे, स्टिल दे आर ऑफरिंग अ फ्री एजुकेशन ऐं उते तव्हां वटि जेके आहिनि मास्टर डिग्री प्रोग्राम मोस्टली जेके फ्री एजुकेशन्स आहिनि। एंड यूरोप जो हिकिड़ो नंढो प्रॉब्लम इहो आहे त लैंग्वेज बैरियर आहे। लेट्स से अगरि जेके बैचलर जा मोस्टली प्रोग्राम्स आहिनि न उहे उन्हनि जी लोकल लैंग्वेजिस में हूंदा आहिनि। त अगरि मास्टर कंहिं बैचलर हितां कई आहे, मास्टर करण लाइ वञणु चाहे थो त नॉर्वे, जर्मनी ऐं उनखां पोइ डेनमार्क आहे ऐं इते फ्री एजुकेशन अवेलेबल आहे। जीअं हाणे मां ऑलरेडी मैंशन कयो स्वीडन एंड फिनलैंड जो नालो, त उते 2010 खां पोइ स्वीडन में एजुकेशन फ्री न आहे, उन्हनि फीस इम्पोज़ कई आहे, पर उन्हनि जे अल्टरनेटिव ते हू स्कॉलरशिप था प्रोवाइड करनि। त इट्स मीन्स के तव्हां वटि जेका फ्री एजुकेशन हुई, अगरि तव्हां वटि पोटेंशियल आहे, अगरि तव्हां में स्किल्स आहिनि, तव्हां उहा स्कॉलरशिप आराम सां अवेल करे सघो था फॉर स्वीडन, फॉर जर्मनी। इट्स मीन्स स्टिल इट रिमेन द फ्री एजुकेशन। सही। अच्छा, ॿिया कहिड़ा कहिड़ा तरीक़ा आहिनि? फॉर एग्ज़ाम्पल जॾहिं ॻाल्हि कयूं त खोड़ सारा जेके शागिर्द आहिनि मुफ़्त तालीम वारे मुल्कनि में हलिया त वेंदा आहिनि, पर उते ॿिया उन्हनि सां मसाइल पैदा थींदा आहिनि, रहण जो, खाइण जो, पीअण जो, छो जो एजुकेशन फ्री आहे, ॿियूं यूटिलिटीज़ जा उते पेमेंट करणी पए थी, उन जे लाइ कहिड़ा अल्टरनेट्स मौजूदु आहिनि? बिल्कुलु, हाणे एजुकेशन फ्री अगरि ॾियनि था त इट्स अ वेरी बिग अपॉर्चुनिटी। छो जो लखें रुपया अगरि तव्हां ॿिए कंहिं बि मुल्क वञो जेके तव्हां खां 14,000 20,000 हिकिड़े डिग्री प्रोग्राम जी असां पाउंड्स डॉलर्स में ॻाल्हि कंदासीं त फ़ीस आहे, पर हर माण्हू उहा फ़ीस अफोर्ड नथो करे सघे। त अगरि को माण्हू अफोर्ड नथो करे सघे त स्टिल इफ़ ही और शी वांट टू गो एब्रॉड, त इहे फ्री जेके एजुकेशन कंट्रीज़ प्रोवाइड करनि था दीज़ आर आइडियल। छो जो जेको स्टूडेंट वेंदो त उनखे इहा परेशानी न हूंदी त मूंखे फ़ीस पे करणी आहे। ऐं बाक़ी रहियो जेको सर्वाइवल, जीअं तव्हां मैंशन कयो त डेली एक्सपेंसिस आहिनि, सो जेको अगरि उते वञे थो, अगरि सिर्फ़ु वीकेंड जी वंस अ वीक या 2 टाइम इन अ वीक सैटरडे संडे अगरि का ऑड जॉब ई करे त हू पंहिंजा एक्सपेंसिस बियर आराम सां करे सघे थो। इवन ही आर शी कैन सेव लिटिल मनी, त कुझु मनी बि सेव करे सघे थो। त ठीकु आहे, इन फ्यूचर अगरि मां लेट्स से बिज़ी थो थी वञा एग्ज़ाम्स में त 2 महीना 3 महीना मां वटि बैकअप हूंदो। त मुंहिंजे ख़्याल में अगरि को सिंध जो नौजवान अफोर्ड नथो करे सघे या उहा हार्डली मैनेज थो करे त ठीकु आहे, हेतिरा इलाही पैसा खणी ठीकु आहे मां पेरेंट्स जा मां अहिड़े कंट्री वञा थो जिते फ़ीस आहे, त उन्हनि खे मां इहा ई एडवाइस कंदुमि त हू फ्री एजुकेशन कंट्री खे टारगेट रखनि ऐं उन्हनि में सिर्फ़ु मुंहिंजे ख़्याल में टिकट जी ज़रूरत आहे ऐं तव्हां वटि 2-3 महीननि जो सर्वाइवल हुजे। अगरि तव्हां उते वञो ऐं उन में हिकिड़ो सुठी ॻाल्हि इहा त तव्हां जॾहिं वञो था, तव्हांजी एजुकेशन फ्री आहे, त तव्हां वटि इहो बर्डन न आहे त आई हैव टू पे लाइक अ सच काइंड ऑफ अमाउंट। त इट्स मीन्स कि एजुकेशन फ्री आहे, पोइ तव्हां पंहिंजी एजुकेशन खे फोकस करे सघो था ऐं तव्हांजो टारगेट पंहिंजी डिग्री आहे, स्किल्स पॉलिश करणा आहिनि ऐं उन मार्केट में वञी करे तव्हां जॉब लाइ अप्लाई करे सघो था।